राव जी, हरीश स्टूडियो रा जिता भी जुड़ियोड़ा श्रोता है, जका ने आपने रामा समा है सा, बहुत बहुत धन्यवाद है सा। एर मैं आपने आज बढ़िया ज्ञान री बात सुणाऊं। बाघ और लक्ष्मी रे आपस रे मायने वाद विवाद हुयो। जणा बाघ और लक्ष्मी रो वाद विवाद रो आपने ज्ञान री बात हुणाऊं। और बात हुणे है, हुंकारो देवे जोराराम जी। वाह भाई, बड़ा वाह, हैं? बड़ा थे हुंकारो दिया जाओ। एर मैं थाने, हाँ, थे। ओ, हाँ, सही तो कह दे। हैं, यूं कह दे जो। तो जोराराम जी, बड़े ने कहा, बड़ा कह्यो है के भागां खेती नीपजे। नीपजे। भाई खेती है जको बड़ा भाग ऊं निपज्या करे। भाग ऊं निपजे। भाई बरसात बढ़िया हो जावो और चाहे भली केड़ी कितनी बरसात हो जावो और बराबर खेती कर लो। हाँ। दो आदमी बराबर खेती कर लो, पण भाग में लिखी वो ही जिती मिली। एक ने 20 कुंटल धान मिली तो एक ने 25 कुंटल मिल जाए। कारण के भाई बिने भाग रे मायने तो 25 कुंटल लिखोड़ो जणा 25 कुंटल मिलियो। और बिने भाग में 20 कुंटल लिखोड़ो तो 20 कुंटल मिलियो। जणा कवि लोगां कह्यो भई भागां खेती नीपजे, भागां दूजे गाय। गाय। धीणो है जको कांई है जोराराम जी के भाग ऊं हुया करे। भाग। देखो के भाग धीणे रा भाग है। एर भाग रे मायने धीणो लिख्योड़ो है जीमणो। जणा तो 2 किला दूध आली बा गाय होई जिकनो 5 किला दूध हो जाए। हाँ जी। और धीरे धीरे, धीरे धीरे बा दूध रे माय बारे फायदो ही फायदो करी। हाँ। और भाग में धीणो बड़ा लिखोड़ो मत वो, हाँ। और आपां माडे ही धीणो लेन आ जावो, हाँ। तो 5 किला अगर दूध आली गाय भैंस है नी, तो बा आवता पाणे बठे लातां फेंकणी हरू कर। नहीं। वो धीणो खावणो, हाँ। भाग में लिखिया बिना हरे कोई। हाँ। भागां खेती नीपजे, भागां दूजे गाय, भाग बिना परसराम जीम्योड़ो ही घिर जाए। घिर जाए। भाग बिना चाहे पांचू पकवान आपां जीम लो, और भाग बिना माडे जीम्योड़ का पेट में पचे कोई। पचे कोई। के भाग में लिख्योड़ा हुया अर आपां ने मिलिया, बे तो पेट रे माय पची। और माडे ही बैठा आपां माडे ही जीमिया, जीम और 5 पाउंडा गिया और के, रा, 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 दे, हाँ। पाछो पड़ जाए। पाछो पड़ी नी, जणा पछे कांई है के बड़े ने कहा। जणा कवि लोगां कह्यो भई भाग में लिख्या बिना जरे कोनी। जरे कोनी। भागां खेती नीपजे, भागां दूजे गाय, भाग बिना परसराम जीम्योड़ो ही घिर जाए। घिरे, घिरे। जणा जीम्योड़ो लोगां ने घिरे। अब कांई विचार हुयो के जोराराम जी ने कहा, एक पंपापुर नाम करन ही एक नगरी। हाँ। पंपापुर नगरी रे मायने कांई हुयो के जोराराम जी एक लकड़हारा जाति हुया करे। हाँ। लकड़हारा जाति हुया करे, बी जाति रो नाम ही लकड़हारा ही हुया करे। हुया करे। और वो कांकड़ रे मायनू बनराय मूं लकड़ी लाई परोर बाजार में बेचे। बेचे। भाई जेड़ो बिनो काम हो नी, जेड़ी बिनी जाति। हाँ। भाई लकड़ी रो ही काम करे। जावे बनराय रे मायने हूकी हूकी लकड़ियां चुगर बलीते री भारी बणावे। बणावे। अर भारी बणार बाजार रे मायने आवे। हाँ। अर बाजार में आर वो आवाज लगार वो बेचे। बेचे। बेचे जणा कांई करे के बड़ा बिने कणई रिपियो मिले, एक भारी रो कणई 1.5 रिपियो, हाँ, कणई रिपियो, कणई 1.5 रिपियो। भाग में वे जितो मिले। मिले जणा वो रिपियो 1.5 रिपियो बटे बिना आपरे भारी रो जणा घरे सामान लेन आपरे टाबरां ने जावे। जावे। अब वो लकड़हारो बलीते री भारी लियोड़ो रा, तावड़ा री तपती भोट पड़े पड़ा। अर लाय पड़े री तो परसीना रे मायने वो भारी बलीता री ऊंचायोड़ी। हाँ। बलीते री भारी ऊंचायोड़ो आवे बी पंपापुर गांव रे बारले पासे बढ़िया ठंडो बड़लो बणियोड़ो। हाँ। बी बड़ले रे हेटे भाग अर लक्ष्मी बैठी। ओहो। भाग बैठो और लक्ष्मी बैठी। बैठी दोनों ही। अर के जिते भाई बड़ा लक्ष्मी बोली। हाँ। लक्ष्मी कह्यो, हुण रे भाग। हाँ। के हाँ। तो के ओ लकड़हारो आवे नी, इने जे थूं कहतो वे तो हूँ निहाल कर। हैं? तो के भाई थूं कहतो वे तो हूं इने निहाल कर दूं। हाँ। इने आ बळीते री भारी निकाय देऊं। तो बाघ कयो, थूं एकली इने निहाल नी कर सके। हाँ, हैं? हाँ। तो के लक्ष्मी ने कयो, थूं एकली निहाल नी कर सके। हाँ। और जे एकली इने निहाल कर सके और बळीते री भारी निका सके तो निकाय दे ले। निकाय दे। तो लक्ष्मी कयो, निकाऊं कीकर कोनी, म्हारे कने माया घणी है। हाँ। बिण कयो, माया भली हो, बाघ भेळो वेला तो ही जो निहाल वेला। बाकी हाँ थूं घणी लक्ष्मी है, पण लक्ष्मी एकली वो निहाल कोनी वे। हाँ, हाँ। तो लक्ष्मी वाद विवाद कर रियो, लक्ष्मी कयो रे हूं लक्ष्मी हूं। और इने लक्ष्मी देऊं, रिपे रिपे देऊं, जणो बळीते री भारी कवां चलाए। तो जणा बाघ कयो दे दे। जको थारे एकले हूं जे वो निहाल होतो वे, हाँ। अर थूं के बळीते री भारी निकाय दूं तो निकाल जाणी के। लक्ष्मी मन में विचार करियो, भाई बाघ आ बात बतावे, आपां तो लक्ष्मी हां। हाँ, वही मेरा तकड़ो। अर बाघ के म्हारे बिना तो लखपति वे कोई नी। वाह भाई, अब बड़ा हुयो आपस में वाद विवाद। वाद विवाद हुयो, लक्ष्मी स्त्री रो रूप बणार बिने हेलो करियो। अरे, अरे भाई, अरे के? हाँ। के वो बापड़ो भारी लियोड़ो आयो। हाँ। इण कयो, बोल भाई काई? तो के यूं कर भाई, ओ ले, ओ थने सोवन छिटो मूंदड़ो देऊं। हाँ। आज रे बाद रे मायने बळीते री भारी बंद कर दे के। हाँ। इण मायने एक एक कण 1.25 लाख रुपया रो है। ओहो। ओ थने छिटो मूंदड़ो देऊं, वो पूरो होने रो है। अर इण मायने जिता कण है नी, नौ कण भीड़ियोड़ा है, 1.25 लाख रुपया रा। वाह, वाह, वाह। बढ़िया ले जाजे, पसारी री दुकान माथे बढ़िया जा। हाँ, अर होनार री दुकान माथे बढ़िया तू बेच दे। थारे बळीते री भारी बंद हो जाए। बिण विचार करियो भला भगवान निहाल हुया। हाँ। अर बळीते री भारी बेच बेच आधी उम्र तो अपणी निकळ, पण हमें लारली उम्र तो होरी निकळी। अब ले मूंदड़ो हाथ रे मायने आंगली में पेरियो। हाँ। तो आंगली रे मायने तो बड़ा जकी आपां कोई माप ऊं चीज घड़ावां। हाँ। भाई, हाई देन घड़ावां बा अपणे आंगली में पूरी वे। हाँ। अब बाई ने तो वो लक्ष्मी जी ढिलायो। हाँ। ढिलायो जणा आंगली रे माय मूंदड़ो हो ढीलो। हाँ। इने काई होयो के ज्यादा बा तपती रे तावड़ो और के इने तिर लाग। तिर लागी जणा आगे आईगो तलाव। हाँ। इण विचार करियो बड़ा आपां बाजार में हालां, हेला हुमा करां। अर बळीते री भारी बिकते ही टेम लागी। आपां तिर लागी है जको नी वे तो पाणी पीलां। हाँ। अर पाणी पियां जणा आपणो घंटो भर घरे हाली दीदी ते खटा वो। जी। अब बळीते री भारी नीची मेल न अब काई करियो के बड़े ने कां वो पाणी में बड़ियो। हाँ। जणा एन उले कानी तीर माथे पाणी पिए जणा तो डेडरा न दूजा र गिदलियोड़ो वे जको कादो है जो पाणी वे। हाँ, आगे जणा ओ ऊंडो पड़ियो। हाँ। ऊंडो थोड़ो बड़ गोडा गोडा हणी पाणी रे मायने रे पाणी रे ऊपरों फू फांटा आगा कर, हाँ। अर इण विचार करियो भाई पाणी पीऊं। हाँ। यूं धोबा में पाणी लेवणे लागो और जिते मूंदड़ो आंगली मूं निकळ। मूंदड़ो निकळियो और अरने मंछी बाको फाड़ियो जको मूंदड़ो बा मंछली गिट। मूंदड़ो मंछली गिट गी रे और ध्यान करियो रे पकड़ी पकड़े जिते तो मंछली आगे धाय। हमें बड़े ने कहा वो तो मोटो तलाव। अब तलाव रे मायने हजारों मंछियां। अर इणे विचार करियो रे, थारा भला वे, हाचो काम करियो। अर एक एक कण ई 1.25 लाख रुपया रो। अर बेटो लखपति हो जावता। पण भाई भाग में अपणे लिख्योड़ो को। इतनी बा आया बेटड़ा बापा, आपां काई तिरा मरता रो हाथ थोड़ी निकलतो। घरे हाल नी पाणी पी लेता। ए लो भाई, हमें राम भरोसे। घरे गियो और बिनी लुगाई कयो, बेटड़ा बापा, आज ही उदास घणा हो। बिण कयो, उदास काई यार, एक लुगाई मिली ही। अर लुगाई बहुत बढ़िया, कोई लक्ष्मी रो अवतार हो। अर एक मने मूंदड़ो दियो। मूंदड़े रे मायने नौ कण हा 1.25 लाख रुपया। पण करूं काई, मैं ही पाणी पीवणो विचार करियो और तलाव रे माय मूंदड़ो पड़। अर मूंदड़ो पड़ता ही एक मंछली गिट। अरे विणे लुगाई कयो, बेटी रा बापां, जणा थाने सीधा ही घरे आवणो। हाँ। अर घरे आवता जिते थारो कईं हा निकलतो। हाँ। है के घरे आवता जिते थारो कईं हा निकलतो। हाँ। अरे के हा कईं बेटी री बाप, तावड़ा री तपती हीर कंठ हुकण लागो। हाँ। जणा मैं जाणियो भाईड़ा थोड़ो पाणी पी लां, देखो घरे होरा आ जां। हाँ। अर हमें भाई आपणे तो भारी लिखोड़ी है। हाँ। अर माया आपणे कर्मां में भाग में लिखोड़ी कोई नहीं। अब दूजोड़े दिन भळे वो बळीते री भारी लेवणे गियोड़ो। हाँ। दूजोड़े दिन भारी ले, बळीता री भारी कांकड़ में जार, बढ़िया घोचा हुकोड़ा चुग, अर बळीते री भारी बणाई। बढ़िया भारी बणान बठे ने काम वो माथे ऊपर ऊंचन आवे। पाछो गांव धकी ने आवे। गांव धकी ने आवे के बड़ा हागी बड़ले रे हेटे बा भाग अर लक्ष्मी बैठा। भाग अर लक्ष्मी बैठा, बिण भाग कयो, ए, बो आवे देख ले। लक्ष्मी ने कयो, देख, थूं काले कयो के भाई मैं एड़ो इने 9 करोड़ दे दूं, जको इने हवा हवा कण लाख रा मिलियोड़ा है, जको इनी भारी उतर जाई। आ देख ले लक्ष्मी, आ बळीते री भारी जे इने उतरी वे तो। है के वो मुंदड़ो दियो। लक्ष्मी कयो, आज भळ देऊं के। तो जणा भाग कयो, भळ दे दे। पण लक्ष्मी म्हारे बिना ओ लखपति नहीं वे। हाँ, थूं लक्ष्मी है घणी, पण भाग मैं हूँ भेळो। आपां दोनी भेळा होवां जणा इनी बळीते री भारी उतरी। इनी बळीते री भारी उतरे कोई नहीं। भळे दूजोड़े दिन वो एन कने आयो, लक्ष्मी के रे अजिया भाई के। फाटते इतरो कने आयो। बोलो। बोले ने कईं है, ओले भाई, ओ मैं थने गळे रो नौसर हार है। अर ओले ओ थने हार देऊं, अर काले हूं बळीते री भारी बंद कर दे। तो विण कयो, वाह, अबे बळीते री भारी मैं के वास्ते बेचूं भाई, हार दे दियो थां। अर हार म्हारे खने रे जणा हूँ देऊं कोई। अर हार म्हारे रे जणा बटान लियाऊं, म्हारे घरे टाबरां रे धान लियाऊं, भाई गाबा लत्ता लियाऊं, म्हारे टबारो चलाई लेऊं, जणा बळीते रो काम म्हारे पड़े कोई। अब वो 9 करोड़ रो हार ले परो जावे घर धकी ने। घर धकी ने जावे जको बैठा बैठा भगवान री मेहरबानी एन घर रे आगे, पीळे रे आगे गियो। अब वो कईं एक हाथ रे मायने तो हार झेल्योड़ो, एक हाथ में बळीते री भारी झेल्योड़ी। अब खोलणो पीळो, पीळो खोलणो जणा कईं करियो के हार हो जको बळीते रे मायने कोई गुंडो हो, बी खूंटे रे माय टांक्यो। भाई खूंटे रे माय टांक के एन एक हाथ हूँ किवाड़ी, एक हाथ हूँ बिण खूंटे रे माय टांक कर किवाड़ी खोलणे वास्ते विचार करियो, जिते अड़ने कोई ऊपर हंवली उड़ती। हंवली रे कईं हुया करे के बच्चा जन्मे जणा जद तक होनो ले जार माळे में नी मेले, जद तक बच्चा री आंख्यां खुले कोई। हंवली रे वां बच्चा रो हुया करे बड़ा कायदो। हंवली होनो ले जान मेली जणा बच्चा बे आंख्यां खोली, ए होनो बाने ए निजरां रे आगे जावता पाणे दीसणो हरू होय। होने हूँ बारी कईं है कि आंखियां री ज्योति प्रगट हुया करे। आंख घणी बां बच्चा री खुले, पण जोराराम जी बां बच्चा दिसे को। लंबी नी दृष्टि दिखे जणा हंवली कईं करिया करे, होनो ले जावे। और होनो ले जार बा बच्चा रे होने रो प्रकाश पड़े, जणा बा बच्चा री निजर खुले। बो खूंटी में टांकणो हुयो और हंवली झपेटो घालियो जको जाजे आकाश में उड़। अर विणे कयो, हे, ओ ले बैठो। आ हंवली कांई ठा कड़नी मरी, आ तो ले। अरे विणे हेलो करियो, टाबरां री माँ, दौड़, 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 दौड़ के। अरे हुयो कांई? तो के होने कांई बेटी री बाप, आज घणो ही 9 करोड़ रो हार दियो। पण मैं पीळो खोलणे वास्ते इण खूंटी रे मांय टांकियो। अर अड़नो हंवली आई जको बा तो खोल ले। अरे तो बा लुगाई कयो, बेटी रा बापां, थे हमें ही म्हाने हीलो करियो, इण बिचे पहले ही कर देणो जको फिरो तो मैं ही खोल देती। भाई थाने एक हाथ रे मायने है तो राखणो हो। जको भाई आ 9 करोड़ हार तो नी जावतो। तो बो कहे, हमें करूं काई? ए बेटी रा बापां, करो काई? काले तो बो भळे मूंदड़ो लाया कहता अर बो गमगो अर आज थां हारी गमाय। यूं काई करो के? अरे विण कयो, करूं काई बेटी री बाप, मैं हाका करता करता ही बा तो ले। वाह भाई, हमें भाग में लिखियोड़ी होई तो भळे मिली। हाँ। अब यूं करता करता तीजे दिन भाई भळे दिन उगो और वो तो वेली आपरी राड़ी बंधणा और भळे भारी लेवणी। क्यों के बड़ा बीने तो रोजीना रो ई काम रेगो। हाँ। रोजीना ही वो तो कांकड़ में जार बड़ी तेरी भारी लावे, अर जणा बीने टबारो चाले। अब तीजे दिन बड़ी तेरी भारी लियोड़ो आवे, भाग कयो हे, बो देख ले, बो भळे आवे। भाग कयो हे लक्ष्मी, 9 करोड़ रो हार दियो काले, तो ही ओ तो भळे बड़ी तेरी भारी लियोड़ो ही आवे। लक्ष्मी कयो रे बेटी रा बाप, थने मैं मूंदड़ो दियो, मैं जाणियो भाई ने बड़ी तेरी भारी उतारूं। मूंदड़ो रो काई करियो भाई तू? अरे विण कयो, माता करे काई, हूँ पाणी पीवणे ठंबियो और तळाव में पड़। तो जणा लक्ष्मी कयो, काले मैं थने 9 करोड़ रो हार दियो, बो काई करियो? तो विण कयो, बो मैं लेगो घणो ही पण ठेठ घर तक हालियो कोई। तो काई हुयो भाई? तो के हावळी आई उडियोड़ी, अर हावळी को तो ले। तो जणा लक्ष्मी कयो रे, मैं थने धन देऊं, तू लखपति नी वे। अरे विण कयो, लक्ष्मी माता थू घणी देवे, पण भाग में लिखिया बिना मैं धनपति हूँ की? अबे बो घणो भाग रो नाम लेवे, पण लक्ष्मी तो बा बात माने नी। लक्ष्मी कयो रे, यूं काई करे बेटी रा बाप? अरे मैं देऊं तने के भळे, तू गांगरा मत करे। ओले आ एक गांडी देऊं जको मोरां री। एड़ी एक पोटकी बांध अर 20-25 मोरां दी। 20-25 मोरां दी के ओले भाई ले जा थारे घरे के। हाँ, बढ़िया बटा बटा जीम जे। हमें तू बड़ी तेरी भारी बात मत याद है। तो के हमें तू बड़ी तेरी भारी ने मत जा दे। बिण कयो, वाह भाई, मोरां आयगी जणा हमें हूँ के मास्टर। हमें बो मोरां री पोटकी लियोड़ो और अबे बड़ा बो खातो खातो घरे गयो। अब घरे जार बा भारी नेक नेकार लुगाई ने हेलो करियो के आ मोरां री पोटकी है के। बिण कयो, वाह, मैं न्याल हुया के। आज मैं हमें मोरां ने करने जाण दूं कोई नी। मोरां काई करियो बा लेर, अब दूजी तो बां कने कठी मेलणे जागा नी। हाँ। चूल्हे रे मायने उलेखानी बानी पड़ी। हाँ। बा आगे बेवणी बणायोड़ी वे नी। हाँ। बी बेवणी रे माय बानी पड़ी, जको बा पोटकी बी बानी में घाल। हाँ। भाई रात रा अगर चोर चकार आवे तो ओ चूल्हो होदे कोई। भाई दूजा तो काई ठा दे कठी मेलां, हाँ। तो भाई कठी गूदड़ा है, बड़ा है, कठी डांडा है, चोर हगळे हंभाळ ले। पण इण बानी ने चोर हंभाळे कोनी। हाँ। बानी ने नी हंभाळे जणा भाई रे आपणे काई है चोरी वे कोई है। जणा बानी रे मायने घाल दी। अब बानी में मोरां घाल दी, काई विचार हुयो बड़ा ने का पाड़ोस रे मायने एक लाडी नाम री डोकरी ही। हाँ। डोकरी ही जिकनो बिनो नाम हो लाडी। लाडी। लाडी जको काई करे के बेगी उठे। हाँ। बेगी उठे जको बा आपरे हिनाण पड़ा करे, जोत करे। हाँ। हिनाण पड़ा करन जोत करे जणा काई है, रोजीना ई बा आपरे चूल्हे रे माई बारडी राखे। राखे। उण दिन काई करियो, हुवती टेम रा बड़े ने का बा छाणो ऊपर मेलियो कोई। ठीक है। हाँ। अब छाणो मेलती जणा तो बिण चूल्हे में सुबह तक बारडी रह जावती। हाँ। सुबह बा बेगी उठी, हिनाणा पड़ा कर करार जोत वास्ते धूपियो लेर चूल्हा कने गई, अर के बिने बारडी लाधो कोई। बारडी नी लाधो जणा बिण विचार करियो रे भाई आपणे पड़ोस में हालो। अब बा पीळो खोल मायने हेला करती आई रे, फलाणा, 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 बीनणी, बीनणी, तो बाने नींद एड़ी आई। भाग बां माथे एड़ी जरा नेकी जको हेला करिया तो उठे, बाने नींद आई। तो बिण डोकरी विचार करियो रे भाई, आपणे कांई लेणो है? अर आपणे तो बाद ही लेणो है। अर चूल्हा में बाद ही होय जको आपां ले लेवां। अर जे उठे तो आंरा भो भला, अर नी उठे तो छो भला। भाई और हमें आपणे दूजो कोई धन तो ले जावां कोई नी। बा जाय परी चूल्हे में अर बेवणी रे मायने अर चींपियो लेर कुर्ची लेर फेरी, अर के बा मोरां री पोटकी लाद। पोटकी लादी अर बा खोलन देखे, अर के मायने मोरां। मोरां देखी, अर के डोकरी रो जीव मोरां में बड़ गयो। डोकरी विचार करियो रे निहाल हुया। अर आपां ने कोई चोर बणावे कोई। बो तो डोकरी ले अर मोरां आपरे घरे जाती। सुबह दिन उगो और बिने आपरी लुगाई ने कह्यो, ले ला मोर एक आधी जको जार बाजार में बटान लावां। जाय परी रे बा राख ने अठी फेरे, कणी अठी फेरे, चींपियो न कुर्ची तो बठे मोरां कठे। अरे बिण कह्यो रे मोरां। अरे बिण कह्यो तो थारे हाथूं मेली तो, मेली तो घणी ही। ई बेवणी रे मायने मेली हूँ तो राख में घाली, रे अबे राख में तो लाधी कोनी मोरां। तो मोरां नी लाधी जणा गी कठे? तो कहे भाई रात रा कुणी न कुणी चोर ले। अब चोर लेगा अर पते बिना तू जार केवे किने? अर जे कोई ने आड़ोस पड़ोस आळा ने केवे, भाई म्हारे मोरां ही थे ले ली, तो कहे रे बेटी रा बापां भूखा मरो हो। बड़ी तेरी भारी लाला न तू थारे टाबर पाळे अर टेम पास करे, थारे लुगाई रे तो पैरणे तो खोटो तांतण ही कोई नी। अर भळे थे मोरां री बातां करो। तणा हमें केवे तो केवे किने? ओ भाई, चौथोड़ो दिन हुयो और बडावतो भळे बड़ी तेरी भारी लियोड़ो भळे आवे। अरे बिने कह्यो, भाग कह्यो, ए लक्ष्मी कीकर? बो थारे भाई आवे भळे तू कहती नी हूँ, इने हूँ धन देन लखपति बणाई देऊँ के। भाग लक्ष्मी ने कह्यो, भाग कह्यो, बो आवे देख ले भाई, बो बड़ी तेरी भारी ऊंची उड़ो। और लक्ष्मी विचार करियो रे, थारा भला वे थारा, बेटो दिन तीन हुया है। और 3 दिनां रे मायने धन देणा में तो कमी राखी को। धन देणा में कमी नी राखी, पण भाग हाचो है। तो भाग ने कह्यो, ले बोल, हमें थू इने लखपति कीकर बणाए? तो भाग कह्यो, हूँ थू तो दे धन न मैं रेऊं भेळो। मैं भेळो रेऊं जणा ओ लखपति बणी। तो जणा लक्ष्मी कह्यो, बोल कीकर बणी? जणा बिन भाग कह्यो, ले लक्ष्मी, यूं कर, थू इने कह दे, ओ ले भाई, ओ एक आनो ले जा। थू एक आनो दे दे जे, अर आनो दे परो न कह दे भाई, थने थू थारी जको कोई भी चीज आवे बा भक्षण करने वास्ते लिया जे। अर थारे भाई पटबा रो आगे आगे चाल जाए। आनो दियो बिने एक आनो, जणा बिन विचार करियो भाई एक आने रे मायने आवे काई? एक आने रे मायने काई आवे, जणा बिने घरे काई हुयो के बड़ा मिनिया पाळियो। एक बिल्ली पाळियोड़ी। और बिन बिल्ली रे दो तीन छोटा छोटा बच्चा। दो तीन छोटा छोटा बच्चा जणा बे बच्चा बापड़ा भूखा। क्योंकि बिना टाबर ही बिना भूखा जणा बाने हमें बठे कुण जीमावे? जणा बिन मन में विचार करियो भाई और तो काई है, एक आने रे मायने कोई मंछली आ जाई। बा एक मंछली ले लां जको आपणे तो धान चून काई ठा बड़ी तेरी भारी बेचन लिया आवां। पण बापड़ी बा मिनी है, और बा तो कोई धान जीमे कोई नी। आ मंछी है जको बी मिनी ने ले जार नेक देवां। मिनी ने नेकां नी जणा काई है के भाई आपणे बे मिनड़ी रा बचिया र दूजा र बापड़ा, बांरी पेट भराई हो जाई। बो जार एन तलाव माथे ऊभो रियो और के बे मंछी बेचण आळा बे बैठा। अब बा मूंदड़ो गिटी जको ही मंछी। क्यों अब वो भाग भेळो हुयो, जणा भाग भेळो हुयो, जणा तो लक्ष्मी एक आनो दियो, एक आनो दियो और भाग भेळो हुयो, जणा तो बा मूंदड़ा री मंछली बाई हाथे आई। बा मूंदड़ाली मंछी आई हाथे, के बिण लार मिनी रे आगे नेकी, अर नेकतां देर लागी के बा मंछी फाटी, अर के बो मूंदड़ो लादो। अर के बिण हेलो करियो, टाबरां री माँ लादी, टाबरां री माँ लादी, बो यूं कहे भाई मूंदड़ो लादो। अर के बा लाडी मन में विचार करियो, कयो, हे ओ ले बेटो, आ आपण माथे चोरी आय गई। अर ओ कठी भोपे रे गियो, अर इने ठा पड़। अर भोपो कोई सचम होर अपनो नाम बताय। अर हमें वो जान राजा साहब रे आगे पुकार करी के भाई लाडी म्हारे घरूं मोहरां ले। बके भाई बड़ा बा लाडी ले कोथलियो और दौड़ी। मोहरां आळो, मोहरां आळो कोथलियो लेर दौड़ी रे, बेटा हाका मती कर, हाका मती कर, ओ ले थारी 20 मोहरां के। बिण है तो के है कई बेटा बाप, ओ ले के, ए 20 मोहरां थारी के। अर किणी राजा साहब ने बुठे जान मत कह दे के। हाँ, म्हारी गलती होगी भाई रे, उण दिन थाने मैं घणी हेला करिया, पण थे घर रा कोनी उठिया कोई नी। अर हूँ बाद ही लेवणे वास्ते आई। अर बूढ़ो जीव भाई रे, म्हारो बूढ़ी हूँ, और बुढ़ापा रे मांय म्हारो जीव बितळ गियो। अर मोहरां री बा पोटकी देखी भाई रे, मैं म्हारे घरे लेगी। अर हमें थने भोपा दूजा सचम बात बताई दी तो ले भाई रे, आ थारी मोहरां। अर राजा साहब ने जान अर्ज मती कर दे बेटी रा बाप, मने ई सजा दे दे। बिण कयो रे निहाल हुया के। अब वो तो लाडी बिण मूंदड़े रे वास्ते हेला करिया। आपरी लुगाई ने कयो मूंदड़ो लादगो लाडी, लाडी जीते बा हुणियो, बिण ठा पड़ी के ओ ले बेटो। अपणा नाव पता हगळा बता दिया। अर चोरी चावी हो गई। अरे बिण एन झूंपड़े रे माथे हाप बैठो। झूंपड़े रे माथे हाप बैठो और के भाई जोर बड़े ने कहा बा हागी झावली। मूंडे रे मायने हार लियोड़ो। हाँ। अर बिण झूंपड़े रे माथे आवता। हाँ। हावली बिण हाप ने देखियो, हाँ। अर के बो हार तो मूंडा रे मायनूं छोड़ दियो, हाँ। अर बा हाप ले परी उड। अरे विने कहे, टाबरां री माँ, ओ हार ही आपां ने लाद। जणा देखो के हार ही मिलगो, मूंदड़ो ही मिलगो, अर मोहरां ही मिलगी। जणा मोहरां ही मिलगी, हागी बो आदमी धनवान होय। धनवान होगो जणा दूजे तीजे दिन हुई और भाग गए लक्ष्मी कीकर, बो आदमी आवे जिकने ओळखे तू? तो लक्ष्मी कयो, कुण है? तो के वो हागे बार भारी आळो है। अब देख इने जगह तो चूंदड़ी बांध्योड़ी, ए जिसका नाव कपड़ा लता पहरने रे, पगरखियां पहरने, बींद बण्योड़ो दुख है। एन बिने हाल तू घरे बार देख। कारोबार देख, पण लक्ष्मी यूं है के थूं न मैं दोनी भेळा हुआ, जणा काम चाले। नी तो म्हारे एकले ऊं काम हरे, अर नी कोई थारूं चले। नी तो थू मोटी, नी मैं मोटो, अर नी थू छोटी, नी मैं छोटो। थारे म्हारे दोनां री जोड़ी हुवे, जणा ही आगलो निहाल हुवे। बाकी एक जणो दे खप जावे तो एक जणा ऊं कारी लागे कोई। जणा कयो बड़ा के भाई भागां खेती नीपजे। हाँ। भाग और लक्ष्मी दोनां रो ही मेल हुवे, हाँ। जणा आगलो वे जको निहाल होया करे। अर भाग लक्ष्मी रे जोड़े बिना बिना बरकत हुवे कोई। जणा इने, हाँ, गियोड़ो धन हो जको भाग भेळो हुयो, जणा गियोड़ो ही धन हो जको आय गियो। एड़ी वार्ता बणी। वाह, वाह।